अरे इंस्पेक्टर, तोला तो का मालूम हे, छत्तीसगढ़ में कोनो मोर से हाथ नहीं लगा सके। तैं मोर घर में आ गेस रे। नवा बइला के नवा सिंग, चल रे बइला टिंगे टिंग। अरे नवा नवा हे ते, आज मोर घर आयस ना, जा नहीं सकबे। ए महारेला, जय जोहार। जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। जैसे कि आप मन जानत हो कि हमन आप मन ला जम्मो जेन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जेन कलाकार हे, संगीतकार हे, डायरेक्टर हे, निर्देशक हे, हर एक झन ले आप मन ला रूबरू कराथन, काबर कि आप मन ओमन के बारे में जानो, अपन पसंदीदा कलाकार के बारे में जानो, समझो, छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में जानो, छत्तीसगढ़ के जेन फिल्म हे बनथे, कैसे बनथे, एकर बारे में हमन चर्चा करथन। त आज हमन चर्चा करबो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जेन प्रोड्यूसर हे, डायरेक्टर हे, आर्टिस्ट हे, पुष्पेंद्र सिंह जी ले। बहुत बहुत स्वागत हे सर आप मन के हमर चैनल में। जय जोहार। सबले पहली सवाल, कला के क्षेत्र म आप मन के रुचि कैसे आइस? अतेक फिल्म म आप मन ह काम कर चुके हो, अपन अनुभव ला साझा करो। सब झन के अंदर एक कलाकार छुपे रहिथे, वैसे मोर मन में भी एक कलाकार रहे होही, ऐसे मैं मानत हूँ। फिर स्कूल बेरा में मोर पिताजी ओ बेरा में वहाँ के स्कूल के प्रिंसिपल रहिन। त एक बार एक नाटक करना रहिन ओला कि महाराणा प्रताप के बेटी, तो वो ओमा बेटी बने बर, छोटे से गांव रहिस हे, तो ओमा स्कूल में कोनो लड़की बने बर तैयार नहीं रहिस। तो पिताजी बोलिस हे कि ते ए लड़की के रोल कर। ऐसे। तो मैं महाराणा प्रताप जी के बेटी के रोल करे हूँ। और बस वहीं से थोड़े से ओ बेरा मोर उमर होही लगभग 6 एक साल। तो एक दिमाग में बस गया कि मैं एक्टिंग कर सकता हूँ। और पिताजी भी मोर ऐसे रहिस कि बेटा ते काम कर, तोला जोन करना है तेन कर। तो मोला कभू रोके टोके नहीं, और एकर सेती जब भी मोला जहाँ नाटक के जरूरत पड़िस या नाटक में काम करे बर जाना रहिस हे, तो मोर पिताजी मोला बहुत छूट दे। तो एकर सेती मैं कहत हूँ कि आज मैं जेन बने हूँ तेन मोर पिताजी के कारण, दूसर मोर गुरुजी बंसी कौल साहब के कारण। बंसी कौल साहब मोला एक्टिंग सिखाइस हे, नाटक के दूसर आयाम सिखाइस हे, चाहे वो नेपथ्यकार हो, चाहे कॉस्ट्यूम हो, चाहे प्रॉपर्टी हो, चाहे लाइट हो, या डिज़ाइन हो, या सेट डिज़ाइन हो, या प्रॉपर्टी डिज़ाइन हो, कोनो भी विधा रहे जेन थिएटर में रहिथे, नाटक में रहिथे, ओला सिखाए बर मोर गुरुजी माननीय बंसी कौल साहब अब स्वर्गीय हो गए, वो हा। जी। मोर पिताजी भी नहीं है, लेकिन दोनों बाप हा मोला बना के खड़ा करिन। और ओकर संगे संग मोला मोर आध्यात्मिक गुरु देव प्रभाकर शास्त्री जी, जेला हमन दद्दा जी कहाथन, वो मोला आध्यात्मिक ज्ञान दिस, जेकर कारण मैं आज एक्टिंग करत हूँ। त आप मन जब 6 साल के रहे हो, तब ले आप मन हा एक्टिंग करत हो। जी। त आप मन के पढ़ाई लिखाई के बारे में बताओ तो। हाँ, पढ़ाई लिखाई सबसे बड़े रहिथे, जेन कलाकार रहिथे, तेन भगोड़ा रहिथे। ऐसे। वो मन एक जगह नहीं टिके। तो मैं भी नहीं टिको। तो मैं पढ़त पढ़त, मतलब, ओ बेरा में 11वीं, मतलब, फाइनल होत रहिस हे, जैसे अभी 12वीं होथे। जी। तो 11वीं क्लास तक पढ़े हूँ, ओकर बाद मोर मन बिल्कुल एकदम बुता गे कि अब पढ़ाई लिखाई नहीं करना है। ऐसे। लेकिन थिएटर में मन लगे रहिस हे। तो थिएटर के कारण मोला चाहे हिंदी साहित्य हो, चाहे विज्ञान हो, चाहे और दूसर विषय हो, चाहे इतिहास हो, सब पढ़े पड़ गए वो बेरा में। अच्छा। ताकि मैं एक्टिंग कर सकूं, कोनो के रोल करत हूँ तो कैसे करूँ। तो मैं शाहजहाँ ला भी पढ़े हूँ, तो मैं अकबर ला भी पढ़े हूँ, तो मैं शिवाजी ला भी पढ़े हूँ, तो लक्ष्मीबाई ला भी पढ़े हूँ। तो फिर ऐसे करके मैं मानत हूँ कि सिर्फ क्लास में पढ़ के मैं बड़े नहीं हुए हूँ, मैं अनुभव से बड़े हुए हूँ। बिल्कुल। जी। आप मन ला कतेक साल हो गए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काम करत? छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में तो लगभग अभी 14, 15, 13 साल हुए। 2007 में मैं पहली फिल्म करे हूँ, पर 2001 में मैं एक छत्तीसगढ़ी फिल्म प्रोड्यूस करे रहे हूँ, जेकर नाम रहिस हे छत्तीसगढ़ महतारी। हाँ। वो फिल्म मैं यहाँ बनाए हूँ, बने असन नी चल पाइस हे। और वही बेरा में बम्बई में भी काम करत रहे हूँ। लेकिन बम्बई में भी कोई बहुत अच्छा काम बूता मोला नहीं मिलिस हे, तो मैं सोचे हूँ कि क्यों ना अपन जन्मभूमि में चल दूँ, काबर कि मैं पैदा जैजेपुर में होए हूँ, जांजगीर जिला वो बेरा रहिस हे, बिलासपुर जिला रहिस हे वो बेरा में। तो जैजेपुर में पैदा होए हूँ और रायपुर में थोड़े बहुत पढ़ाई लिखाई होइस हे। तो ओकर बाद हमन पिताजी चूंकि एजुकेशन डिपार्टमेंट में रहिन, तो जम्बो जगह घूमे हूँ। मतलब एक जगह के निवासी नहीं कह सकत हो मोला। ऐसे। मैं भारतवासी हूँ। और एक एक्टर के लिए बहुत जरूरी होथे कि ओहा जो भारत हे, जतेक भी जगह हे, वहाँ वो घूमे। जी। काबर कि वहाँ के ओहा संस्कृति ला सीखथे, ओखर वहाँ के रहन सहन ला सीखथे, फिर ओला अपन कला के माध्यम ले प्रदर्शित भी करथे। जी, आगे बढ़थन। छत्तीसगढ़ी फिल्म जेन आए रहिस हे भूलन the मेज में आप काम करे हव, ये फिल्म हा नेशनल अवार्ड ले सम्मानित होइस। कैसे जुड़े रहो ये फिल्म में? का है, जेन डायरेक्टर और प्रोड्यूसर है मनोज वर्मा जी, ते बहुत सेंसेबल और बहुत मतलब संजीदा और एकदम कलाकारी के गूढ़ आदमी है। काबर कि वो म्यूजिक के बहुत बड़े आदमी है और टेक्निकल साइड से भी बहुत बड़े आदमी, तकनीकी शिक्षा बहुत लिए है वो। तो पहला फिल्म रहिस हे हमर टेटकू राम। टेटकू राम में मनोज वर्मा जी डायरेक्टर रहिस हे, ओमा मैं कॉमेडी करे रहे हूँ। फिर दू लफाड़ू आइस हे, ओमा कॉमेडी करे रहे हूँ। फिर महूँ कुंवारा तहूँ कुंवारा आए रहिस हे, ओमा काम करे हूँ। फिर भूलन के वो बेरा में स्क्रिप्ट लिखे जात रहिस हे। तो मनोज भैया ओमा स्क्रिप्ट लिखत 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 सोचिस हे कि यार ते का करबे? तो मैं कहूँ कि भैया जेन रोल मिल जाही तेन कर लूँ। तो अंततः ये होइस कि यार एक इंस्पेक्टर है जे बहुत खाथे। अच्छा। और काम बूता ओला कम करना है, बस बकर करना है। तो भूलन में वो इंस्पेक्टर के रोल भैया सोचिस हे कि ते बने असन कर सकत हो। तो मैं वो रोल ला लेके फिर काम करे हूँ, फिर अपन मेछा ला मुड़वाए हूँ, ये रोकवा दे हूँ, काबर कि इंस्पेक्टर के मैं सोचे हूँ कि मेछा नहीं होना चाहिए। हाँ। तो ऐसे करके मैं वो कैरेक्टर ला डेवलप करे हूँ। मनोज भैया मोला मतलब एकदम सपोर्ट करिस हे। और जब हमन ग्वालियर के फेस्टिवल में वो फिल्म दिखाए बर गेन, हाँ। तो मैं भी वहाँ रहे हूँ। तो जतका झन भूलन the मेज ला देखे, ते मन जो मेन कैरेक्टर नत्था रहिस हे, ओला तो चीनत रहिस हे। दूसर कैरेक्टर सलीम अंसारी रहिस हे, ओला भी लोगन मन बड़े पसंद करिन। लेकिन बाकी जगह पे ओमन किहिस हे कि यार इंस्पेक्टर से अच्छा हमन ला एक्टिंग नहीं लगिस हे। हाँ। तो ये मोर बर एक बहुत बड़े चैलेंजिंग रोल भी रहिस हे और मनोज भैया बहुत अच्छा से काम करवाए। और ओकर सेती, और ओकर बाद जब नेशनल अवार्ड मिलिस तो हमन ला लगिस कि हमन छत्तीसगढ़िया हन। बिल्कुल। काबर कि आप मन जानथो कि जब नेशनल और इंटरनेशनल कोनो चीज जाथे, तो वहाँ प्रदेश नहीं, हमर घर कुरिया के नाम होथे। बिल्कुल। तो मोला लगिस हे कि आज मैं छत्तीसगढ़िया सिद्ध होए हूँ। तो मैं मनोज भैया ला आपके माध्यम से बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, हमर ऑडियंस ला धन्यवाद देना चाहत हूँ, और जेन जेन नेशनल अवार्ड के जूरी में रहिन, ओमन ला धन्यवाद देना चाहत हूँ कि ओमन हमन ला अतका सम्मान दीन। त जब जेन टाइम आप मन ह ये फिल्म ला करत रहो, टाइम लगत रहिस हे कि ये फिल्म ह नेशनल अवार्ड घलो पा सकत हे? हाँ, ये प्रश्न मोला पहली घाव कोनो चैनल पूछत हे। जी। मनोज भैया जेन तरीका से लिखे हे ये फिल्म, मतलब फिल्म तो रहिस हे भूलन कांदा, एक उपन्यास है संजीव बख्शी जी के। संजीव बख्शी जी बहुत बढ़िया राइटर है, ओहा लिखे रहिन। तो ओकर ऊपर जब फिल्म के बात होइस हे, जब हमर कैरेक्टर के बात होत रहिन, तो हमन बात करेन तो मोला एक घाव लगे रहिस हे कि फिल्म कुछ ना कुछ कमाल दिखाही, काबर कि छत्तीसगढ़ी में जेन मया, लड़ाई झगड़ा, ओकर से अलग फिल्म है। बिल्कुल। तो ये कहूँ ना कहूँ कुछ बने काम करही। और ये नहीं रहिस हे कि नेशनल अवार्ड मिल जाही, लेकिन हाँ, ये जरूर रहिस हे कि ये 10-20 फेस्टिवल में कुछ धंधा पानी करके आही, कमा के लाही, नाम कमा के लाही। और किस्मत हमर रहिन कि हमन ला नेशनल अवार्ड मिले। और छत्तीसगढ़ नहीं, एती के आसपास के एरिया में उड़ीसा ला मिले रहिस, एक बाघिन करके फिल्म है, ओला मिले रहिन 92-93 में नेशनल अवार्ड। बंगला फिल्म ला तो बहुत सारे मिलथे, तो मिले हे, लेकिन ना तो बुंदेली मिले हे, ना भोजपुरी ला। अतके बड़े इंडस्ट्री है, आज तक ओला कोनो नेशनल अवार्ड नहीं। जेन छत्तीसगढ़ी के 20 बछर के लइका ला नेशनल अवार्ड मिले। बिल्कुल, छत्तीसगढ़ के जो फिल्म इंडस्ट्री, ओखर लिए बहुत ही बड़ा गर्व के बात है। जी। और आप मन ऐसे फिल्म के एक्टिंग करे हो, ऐसे फिल्म में आप मन हा रोल करे हो, ते भी बहुत बड़े बात है। आप मन एक्टिंग के संगे संग डायरेक्शन, कास्टिंग घलो करथो, तो कैसे मैनेज करथो ये सब चीज ला? मन के बात है। हमर मन में जेन रहिथे ना, तेन ला कर डारो। होथे का कि जब मैं एक्टिंग करथों, तो एक्टिंग के बीच में मोला बहुत समय मिलथे, वक्त मिलथे कि ये सीन लगे है, अब एकर बाद ये लगही, तो हो सकथे दूसर झन के सीन लगे। वो बेरा में जतका टाइम मिलथे, मैं लोगन मन से बात करत रहिथों। तो ऐसे करत करत एक घाव अशोक तिवारी जी से बात होइस हे कि यार, मोला फिल्म डायरेक्ट करना है, तो एक ठन फिल्म मैं ही लिखे रहे हूँ, लिखे नहीं रहे हूँ, आज बोलत हूँ, चोरी करत रहे हूँ। और फिल्म के नाम रहिस हे साजन चले ससुराल। मोला बहुत बढ़िया लगी, काबर कि मैं गोविंदा के फैन भी रहे हूँ। हाँ, तो वो फिल्म अच्छा लगिस, तो मैं कहूँ, ये फिल्म के स्टोरी लेके मैं छत्तीसगढ़ी बनाऊँ। और जब अशोक भैया से बात करे हूँ, तो बोलिस हे, "यार पुष्पेंद्र, बना ले भाई, जतका पैसा लगही ते देख ले।" तो फिल्म बनाए हूँ और फिल्म लगिस। वो बेरा में छत्तीसगढ़ी इंडस्ट्री पूरा पूरा खत्म हो गए रही। मतलब ये बात है 2016-17 के। अच्छा। वो बेरा में सतीश जैन भोजपुरी फिल्म करे बर चल दे रहे और कोनो यहाँ फिल्म नहीं बनात रही। तो मैं वो फिल्म ला बनाए हूँ और वो अतका बढ़िया चलिस कि फिर वापस इंडस्ट्री अपन चालू होइस हे। और जहाँ तक कास्टिंग करे के बात है, तो एक एक्टर मैं अब आज मोला, मतलब पूरा जिंदगी में काम करत करत लगभग 36 साल हो गए ये फील्ड में। तो 36 साल के एक्सपीरियंस में ये चीज़ तो मोला समझ में आ गए कि कौन से कैरेक्टर में कौन से आदमी काम करही तो मजा आही, कौन से व्यक्ति ला मैं ये कैरेक्टर दूँ तो ये ज़्यादा अच्छा कर सकते हैं। तो ऐसे करके मोला थोड़े बहुत जेन ज्ञान है, तेला मैं अपन डायरेक्टर मन से डिस्कस करता हूँ, तो कई बार कास्टिंग भी कर लेता हूँ। जी। बिल्कुल। तो आप मन अभी तक कतेक फिल्म में काम कर चुके हो और कौन सा फिल्म है जेमे आप मन ला बहुत मजा आए थे? मैं तीन चार हिंदी पिक्चर करे हूँ, जेमे प्रकाश झा साहब के साथ काम करे हूँ। प्रकाश झा की दो फिल्म करे हूँ और भोजपुरी में लगभग 11 फिल्में करे हूँ, जेमा बहुत सारे झन के साथ काम करे हूँ। छत्तीसगढ़ी में लगभग 70-72 फिल्में अब मैं एज एन एक्टर कर चुके हूँ। अच्छा। दो फिल्में डायरेक्ट कर चुके हूँ। ओकर अलावा ये छोटे छोटे जो यूट्यूबर बनथे, एकर मालूम नहीं कतका करे हूँ, मोला सुरता नहीं भाई। लेकिन सब्बो फिल्म करत करत बेरा में मोला लगथे कि जेन फिल्म के बात करूँ, तो भूलन the मेज अलग बात है, लेकिन जेन मोर एक्टिंग में मोला लगथे दिल के करीब, वो फिल्म ज़्यादा नहीं चलिस। तो वो फिल्म के नाम रहिस हे मया के घरौंदा, जेमा मैं एक रिटायर्ड ऑफिसर के काम करे हूँ। और हाँ, अभी एक फिल्म आत है वैदेही मोर। वैदेही में भी मैं रिटायर्ड ऑफिसर के काम करे हूँ। ओमा रिटायर चपरासी रहे हूँ, एमा रिटायर ऑफिसर हूँ। और वो फिल्म करत बेरा में बहुत अकन ऐसे सीन रहिस हे जेमा मोर पिताजी के छाप मिलिस हे मोला, ओमा मोर महतारी के बातचीत मिलिस हे मोला, मोर भाई बहनी के झगड़ा मिलिस हे मोला, मोर लोगन मन के जेन ताना वाना रहिस हे तेन मिलिस हे। तो एकर सेती वो फिल्म ला मैं बहुत करीब मानथों। और ओकर बाद एक फिल्म है फुलवारी। अच्छा। वो चलिस हे अभी भी, फिर री रिलीज होए रही है। तो वो फिल्म भी, वो कैरेक्टर भी मोला बहुत अच्छा लगिस हे। मैं ओमा एक चपरासी के रोल करत रहे हूँ, जहाँ मोर बेटा ऑफिसर है और मैं ओकर ऑफिस में चपरासी हूँ। तो जब मालिक आ जाथे तो एक सीन रही कि मोर हाथ से चाय छूट जाथे और बेटा के जूता पे गिर जाथे। तो मालिक कथे कि ये जूता ला पोंछ। अब बेटा भी मोर संशय में है कि मैं अपन बाप से कैसे पोंछवाऊं। और चूंकि मैं कर्तव्यनिष्ठ आदमी रहे हूँ ओमा, तो मैं अपन बेटा के जूता ला अपन कपड़ा से पोंछथों। अच्छा। ओकर बाद हमन दोनों झन घर में जाके बातचीत करथन और दोनों झन घर अलग कर लेथन। वो अपन घरवाली के संग, मोर बहू के संग अलग चल देथे और मैं अपन बीवी के साथ अलग रह जाता हूँ। तो वो बहुत अच्छे सीन रहिस हे, ऐसे बहुत अकन सीन है। अब खलनायकी मालूम नहीं काबर मिलथे मोला, मैं भी नहीं जानों। शायद मोर चेहरा एकदम ठीक नहीं है, एकर सेती मोला खलनायकी ज्यादा देथे। खलनायकी अतका करे हूँ, लेकिन मोला कोई रोल ऐसे समझ में नहीं आई जेला मैं बता सकूँ कि अरे यार ये है, एकर सेती मैं हूँ। अच्छा। हाँ, लोगन मन मानथे कि बहुत सारे चौटाला है, सरपंच है, दिलेश्वर काका है, ऐसे बहुत अकन रोल है, जेला छत्तीसगढ़ी के हमर जनता मन पसंद करथे और मया देथे। छत्तीसगढ़ी फिल्म अब बहुत उन्नति करत हे, आगे बढ़त हे, लोगन मन ह अब छत्तीसगढ़ भाखा ला अपनात हे, का कहना चाहू एकर बारे में? नहीं, अपन भाखा ल जेन नहीं अपनाही ना, तेन मुर्दा है। बिल्कुल। और जेन अपन रोटी, कपड़ा, मकान जहाँ रहिथे, जेन प्रदेश, जेन माटी के खाथे, ओकर गुण नहीं गाही तो कोनो मतलब नहीं है ओकर जीवन के। काबर कि कतके ही बड़े आदमी हो, चाहे हमर गांधी जी रहे, गुजरात में जाके काम करिन, गुजरात के नाम आज भी लेथे। हमर रविन्द्रनाथ टैगोर कतके काम करिन, लेकिन वो बंगाली में काम करिन। आज दुनिया में ओकर नाम है। छत्तीसगढ़ के हमर चाहे संजीव बख्शी जी हो, मुक्तिबोध जी हो, हिंदी में के काम करिन, लेकिन छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी में गोठियात रहिन ओमन। तो ऐसे बहुत सारे जन, विनोद जी हैं हमर, विनोद शुक्ला जी, देश के अतका बड़े राइटर है वो, हाँ। आज भी जिंदा है, हमर बीच में है वो। वो भी जब जाओ ओकर से बात करो, हिंदी में बहुत लिखे वो, लेकिन जब भी जाओ ओकर से बात करो तो वहाँ छत्तीसगढ़ी में गोठियाथे, तो हमन ला लगथे छत्तीसगढ़ी भाखा में बोले में का शर्म करना है। बिल्कुल। तो मैं तो जब बम्बई रहे हूँ तो बम्बई में मैं छत्तीसगढ़ी ग्रुप बना दे रहे हूँ, जतका झन हमर यहाँ से आर्टिस्ट टेक्नीशियन गे रहे, ते मन सब ला सकेले हूँ, भाई हमन छत्तीसगढ़ी में शाम के 1 घंटा गोठियाबो, चाय वाय पीबो, घर चल देबो। काबर कि बम्बई में हमन ला हिंदी में काम करना है। अच्छा, बम्बई इंडस्ट्री के अतका बुरे हालत है ये बेरा में कि बम्बई में सब झन अंग्रेजी में काम करथे, सिनेमा बनाथे हिंदी। हाँ। तो ये एकर सेती बहुत अच्छा फिल्म नहीं बनत है। साउथ के फिल्म एकर सेती, ओरिजिनल पिक्चर एकर सेती अच्छा बनत है कि कन्नड़, तमिल, तेलुगु में अपन भाखा में फिल्म बनाथे, अपन भाखा में लिखथे, अपन भाखा में बात करथे। हमर छत्तीसगढ़ी फिल्म एकर सेती बने असन होत जात है, ओकर मतलब मान सम्मान बढ़त जात है, काबर कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा में ही काम होथे। हमन जतका झन एक्टर हन, डायरेक्टर है, टेक्नीशियन है, कैमरामैन है, कोनो रहे, हमन सेट पे भी जहाँ शूट होथे, वहाँ वो जगह में हमन छत्तीसगढ़ी में ही गोठियाथन। नहीं तो होही का, आज हमन हिंदी में गोठिया लेबो, ठीक है, हिंदी के अपमान नहीं करत हूँ। बिल्कुल। मैं अंग्रेजी सीखे बर मना नहीं करत हूँ, सीखना चाहिए, दुनिया में जाना है, लेकिन अपन बोली भाखा ल छोड़बे तो अपन मन ला छोड़ देबे, ऐसे मोर मानना है भाई। बिल्कुल सही कहना है आप मन के। हाँ। छत्तीसगढ़ी जो भाखा है, जेन भाखा में आज छत्तीसगढ़ी फिल्म ला नेशनल अवार्ड तक पहुंचा सकत है, ओहर दुनिया भर में नाम जरूर कमा सकत है। जी। आप मन बताओ, आप मन के अभी आगू आए वाले जो फिल्म है वैदेही, अउ कौन कौन सा फिल्म है जो अभी आए वाले है, अउ कौन कौन सा काम अभी आप मन हा अभी करत हो? अउ मोर वैदेही बहुत बढ़िया बने, एकर सेती ओकर नाम आगे वैदेही। मोर फिल्म है, माटी पुत्र मोर फिल्म है, कका जिंदा है मोर फिल्म है, अउ 16-17 फिल्म है, जेला नाम कुछ भुला जाता हूँ एकदम जल्दी जल्दी ले में, मैं कैसे बोलूँ? जेन अभी आए वाले हैं। हाँ, मतलब करीब 17-18 फिल्म आही अभी। और ओकर संगे संग में मोर यूट्यूब चैनल भी ये बड़े भाई छोटे भाई के नाम से अभी जनवरी में खुलत है। तो ऐसे छोटे छोटे काम करत हूँ और बहुत अकन काम करना बाकी, काबर के हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के बहुत समस्या है। बिल्कुल। कलाकार मन बहुत कम पैसा पात है, जेकर कारण ओकर जिंदगी में थोड़े तकलीफ है। तो मैं चाहत हूँ कि बहुत सारे झन हमर छत्तीसगढ़ कलाकार मन ला मान सम्मान दे, पैसा दे, ताकि थोड़े आगे चल के ओमन भी थोड़े मर्सिडीज कार वार में घूम सके। अभी मोटरसाइकिल पे घूमथन हमन, लेकिन आही हमर भी मर्सिडीज आही। बिल्कुल। जी। आप मन अभी बतायो कि आप मन 16 ले 17 फिल्म में अभी काम करत हो, त अतेक सारे फिल्म में कैसे मैनेज करत हो? काबर एक ही साथ आप मन अलग-अलग जगह शूटिंग में जात हो के ऐसे ऐसे शेड्यूल बनाए हैं आप मन? नहीं, नहीं, शेड्यूल रहिथे, जैसे 4 दिन ये फिल्म के हो गए, 4 दिन वो फिल्म के हो गए, 10-15 दिन कोनो फिल्म के हो गए। लेकिन ओकर संगे संग मैं आप ला बताया हूँ कि मोर पिताजी मोला सिखाइस हे, मोर गुरुजी, नाटक के गुरुजी बंसी कौल साहब मोला सिखाइन हे, मोर आध्यात्मिक गुरु पंडित देव प्रभाकर शास्त्री जी मोला सिखाइन हे। तो ओमन एक चीज जरूर सिखाए हे कि बेटा, जहाँ जाबे वहाँ के स्विच ऑन कर लेबे। हाँ। उहे मैं मतलब मैं आपके न्यूज़ प्लस में आए हूँ 21 में, तो अभी मोर इंटरव्यू के मूड है, हाँ। तो मैं एकर स्विच ऑन कर दे हूँ। यहाँ से फिल्म में जाहूँ तो एकर ऑफ करके वो फिल्म के स्विच ऑन कर लूँ। हाँ, यही मोर सवाल रहिस हे कि आप मन अलग-अलग कैरेक्टर करथो, कोनो फिल्म में आप मन ऑफिसर बनत हो, कोनो फिल्म में कुछ अउ बनत हो, तो कैसे मैनेज होत होही? कभी-कभी ऐसे मिक्स नहीं हो जात होही? मिक्स एकर सेती नहीं होय कि मैं एक गुरु परंपरा के साथ आया हूँ। हमारे छत्तीसगढ़ में बहुत अकन कलाकार ऐसे है जो गुरु परंपरा में नहीं पले बढ़े। मोला लगथे कि जेन कलाकार रहे, चाहे आप न्यूज़ रीडर रहो, आपके भी एक आदर्श होही कोनो न कोनो, कि आप ओला सलमा सुल्तान ला देख के न्यूज़ पढ़त हो कि कोनो और ला देख के न्यूज़ पढ़त हो। वैसे सोच के हमन भी काम करथन। जैसे मैं अमरीश पुरी जी ला बहुत फॉलो करत हूँ, मैं प्राण जी ला बहुत फॉलो करत हूँ। तो ऐसे बहुत अकन जन ला आप ला सोचे ल पड़थे, ओमन के काम बूता ला देख के ओकर हिसाब से काम बूता करहू तो ये बहुत आसान काम है। ऐसे देखे में भारी लगथे, लेकिन जे बेरा में करे बर जाहूँ, तो ओ बेरा मोला लगथे कि अरे मोर गुरुजी ऐसे करे रहिन का, अच्छा मैं ऐसे करत हूँ। तो कई घाव मैं बाप बनत हूँ, कई घाव मामा बनत हूँ, कई घाव ओकर मामा के विलन बन जात हूँ, कई घाव एती गुंडा बन जात हूँ। तो वो सब है ना, मोर एक तरीके से कहना चाहिए कि मोर ठेला में सब्जी भराए है। ऐसे, हाँ। वो सब्जी में मामा, काका, चाचा, बाबा, भाई सब है और मैं ठेला चलाल फिरत हूँ। अब ठेला में से तोला सब्जी चाहिए टमाटर, तो मैं टमाटर तोला चाहिए कि मामा दे दे, तो मैं मामा ला उठा के दे देता हूँ। फिर तोला चाहिए कि काका ला दे दे, तो काका ला उठा के दे देता हूँ, बाप ला उठा के दे देता हूँ। बस ऐसे काम है और क्या है। बहुत आसान तरीका ले आप मन ह समझाए हो ये बात ला कि कैसे तरीके से जो आप मन एक्टिंग करथो ला कैसे मैनेज करथो। जी। छत्तीसगढ़ के जेन कलाकार हे, नवा नवा कलाकार मन जेन आथे, एक्टर हो चाहे एक्ट्रेस हो, उमन अभी कोनो ऐसे मन होथे जेमन सक्सेस नहीं हो पाए करे, जेन आथे तो फिल्म इंडस्ट्री में काम करे बर, लेकिन उमन ला थोड़ा सा असफलता मिलथे तो निराश हो जाथे। ऐसे युवा मन के बर आप मन का कर? मोर सबसे बड़े उदाहरण दे के जेन व्यक्ति है वो मैं खुद हूँ। मैं 15-16 साल बम्बई में मेहनत करे हूँ, कोशिश करे हूँ, लेकिन सफल नहीं होय। बम्बई में मोला कोई बहुत बड़े काम, 50 एपिसोड करे, क्राइम पेट्रोल, सावधान इंडिया, तुझसे नाराज नहीं जिंदगी, हाँ, वीर हनुमान, जय जय हनुमान, अकबर बीरबल, अतका अकन सीरियल करे हूँ मैं, कम से कम 1000-1200 एपिसोड करे हूँ। लेकिन ओकर बाद भी मैं नामचीन कलाकार नहीं बन पाया। लेकिन मैं हार गया हूँ, ऐसे बात नहीं। बिल्कुल। कला क्षेत्र में आप मन हो सकथे कि आप ला जिंदगी के आखिरी दिन में सफलता मिले। तो एकर सेती है ना, मोला लगथे मोर नौजवान भाई मन या जेन कलाकार ला निराशा है, तेन कलाकार ये बात ला जान ले कि कभू निराशा ल पास नहीं लाना है। और दूसर चीज, काम बूता ल नहीं छोड़ना है, काम बूता करत रहना है। खाए बर यदि दुकान खोल ले हो, तो बहुत अच्छा बात है, एक दुकान चलाओ, संझा बेरा में 1 घंटा निकाल के एक्टिंग कर लो। तो हमर काम बूता कलाकारी भी चलही और वो भी चलही। घबराए के बिल्कुल जरूरत नहीं है। 35 साल बाद मोला थोड़े बहुत छत्तीसगढ़ में सफलता मिलिन। ओकर बाद मोर फिल्म चले गए नेशनल अवार्ड बर। आज मोला वो सफलता मिली। अभी वेब सीरीज बहुत सारे छत्तीसगढ़ में आत है। हमर बहुत सारे कलाकार मन का करथे, कोनो रोल होय ले लेवो, हाँ। कुछ भी कर लेवो, कुछ भी कर लेवो तो कभू सफल नहीं होई। आप ला सोचना है कि हमन ला ये करना है, एक लाइन खींचे ल पड़ी और ओकर बाद वो लाइन पे चल दो ना, आज नहीं तो कल सफलता मिली। आप मन न्यूज़ वाले हो, आप मन के न्यूज़ चैनल है, 2 साल 3 साल हो गए एला करत करत करत। अभी हो सकथे 2 साल बाद सफलता मिल जाए, हो सकथे 2 दिन बाद सफलता मिल जाए। तो सफलता के बेरा नहीं रहे, ओकर बर काम करत रहना पड़थे और जीवन के अंत समय तक करना पड़थे। तो मोर सब कलाकार मन से निवेदन है, घबराओ झन, काम बूता करत रहो, एक ना एक दिन सफलता आप ला जरूर मिली। न्यूज़ प्लस 21 के माध्यम ले आप मन का कहना चाहू हमर दर्शक मन बर? मैं सिर्फ एक चीज, दर्शक मन तो हमर भगवान है। दर्शक मन से एक चीज कहत हूँ कि छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बढ़ाए बर, हमर छत्तीसगढ़ के मया, संस्कृति संस्कार ला बगराए बर आप मन छत्तीसगढ़ी में गोठियाओ, हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो। एती ओती के तो बहुत देखत हो, लेकिन जेन छत्तीसगढ़ी आए तेन छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो, ताकि हमर कलाकार मन आगू बढ़े। छत्तीसगढ़ी के यूट्यूब के काम ला देखो, छत्तीसगढ़ी के चैनल ला देखो। और न्यूज़ प्लस से भी मोला, न्यूज़ प्लस 21 से एक बहुत निवेदन है कि जतका जतका ज़्यादा हो सके न्यूज़ प्लस 21 हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के लोगन मन ला आगू बढ़ाही, ऐसे मोर विश्वास है और जनता से विश्वास है कि हमन ला मया दुलार जरूर दिही। बिल्कुल, जनता मन ह आप मन ला मया दुलार जरूर दिही और न्यूज़ प्लस 21 लगातार जैसे कि हर एक कलाकार मन ला आप मन ले मिलावत हे और ये चलत ही रही, जो सिलसिला है ये चलत रही। त बहुत बहुत धन्यवाद पुष्पेंद्र सिंह जी, आप मन के हमर चैनल में आए, अपन टाइम दिए हो और आज अतेक सारा बात जो है आप मन साझा करे हो, अपन अनुभव साझा करे हो, कैसे अगर आप मन एक कलाकार बनना चाहत हो, एक एक्टर बनना चाहत हो, एक एक्टिंग करना चाहत हो, तो कैसे असफलता मिलत हे, ओकर बाद भी कैसे सफल हो सकत हे, एकर बारे में हमन जाने। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जय जोहार। जी। तो ए रहिन हमन के संग छत्तीसगढ़ी फिल्म प्रोड्यूसर, डायरेक्टर, आर्टिस्ट पुष्पेंद्र सिंह जी, जेखर ले हमन गोठ बात करेन। आप मन ले अगली बार अउ मिलबो एक नवा आर्टिस्ट के संग। तब तक के लिए देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।